नमस्कार दोस्तों मैं एक अवधि रचना और लेके आया हूँ। चुनाव पर मैंने छोटा सा प्रयास किया है, मैं आप लोगों को सुनाऊंगा। कल्ले कल्ले इलेक्शन जोर पकड़त बा, कल्ले कल्ले इलेक्शन जोर पकड़त बा, भलमनई बड़मनई के चोर पकड़त बा। कल्ले कल्ले इलेक्शन जोर पकड़त बा, कवन कमजोर नशा कौन है के कह, कवन कमजोर नशा कौन है के कह, क्यों इकट्ठे ले क्यों थोर थोर पकड़त बा। कल्ले कल्ले इलेक्शन जोर पकड़त बा, भलमनई बड़मनई क्यों चोर पकड़त बा। अपने बिरादर में शंका न तनिको बाटे, अपने बिरादर में शंका न तनिको बाटे, भगत भक्तिन के हाथ गोड़ पकड़त बा। कल्ले कल्ले इलेक्शन जोर पकड़त बा, दू चार लौंडा लफाड़ी चापलूसी माँ, दू चार लौंडा लफाड़ी चापलूसी माँ, चूतिया लंठन के बटोर पकड़त बा। कल्ले कल्ले इलेक्शन जोर पकड़त बा, भलमनई बड़मनई क्यों चोर पकड़त बा। जयरमी पैलगी सलाम नमस्ते सबसे, जयरमी पैलगी सलाम नमस्ते सबसे, नवा पैतरा ईमान छोड़ पकड़त बा। कल्ले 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 इलेक्शन जोर पकड़त बा, कटे जबान क्रिया कसम जर जाए, कटे जबान क्रिया कसम जर जाए, उठत ब धुआं, उठत ब धुआं, आग चार ओर पकड़त बा। कल्ले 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 इलेक्शन जोर पकड़त बा, भलमनई बड़मनई क्यों चोर पकड़त बा। कल्ले कल्ले इलेक्शन जोर पकड़त बा, कल्ले कल्ले इलेक्शन जोर पकड़त बा।